हो, गांव देहात म हमेशा गरवा होथे। ये हमन के गाय, जो आप मन देखत हवा, एकरा सब हवय। और आपो मन रखे करव यार, ताकि आपो मन के जीवन हमेशा सदैव सुखमय जीवन व्यतीत होते रहे, अच्छा खासा। और एमन के रहे के यहाँ है व्यवस्था है। आप मन जो गाय पालथे, ओकर यहाँ बीमारी नहीं आए। ये हमन के गाय मन हरे, अउ आपो मन सब पाले करव। हमर गाँव म फालतू गरवा बछरू मन नहीं लाए, और इसने बढ़िया से। आओ छोटे, आगे आओ मामा, आओ मामा, खुशी रहो, जुग जुग जुग। और सब बढ़िया बढ़िया, खुशी रहो। आओ आगे खेत ले। संगवारी हो, एदे देखे, मिथलेश ह खेत लागे। गांव देहात म हथियार पकड़ के, यहाँ हमन के किसानी क्षेत्र में औजार। संगवारी मन ला जय जोहार बोल दे, संगवारी मन ला जय जोहार बोल दे, जय जोहार संगवारी कहि दे। तुमन बढ़िया, हाँ, बढ़िया काम करे कर, ऐसे कि काम करे कर। हाँ, हाँ, और बढ़िया बोरे बासी खाए कर कहि दे। हाँ, संगवारी हो, आपो मन बढ़िया बोरे बासी खाए करो और बढ़िया काम करे करो। ये हर हमार गांव के दृश्य जो आप मन देखत हवा, बढ़िया साफ सुथरा है संगवारी हो। भारत सरकार के आदेश के अनुसार से गाइडलाइंस के नियम के पालन करथे और हमेशा संगवारी हो लवारिस छोड़ देथे बहुत जगह, तो लवारिस आप मन ला छोड़ना नहीं है। गाय बछरू मन ला सदैव बांध के बढ़िया से खाना वाना खिलाना है। अभी सब कोती धान पान बोआए हैं और अक्सर देखथन हमन शहर मन म कि गाय बछरू मन के कोई इज्जत नहीं है। आज जितना भी गाय बछरू के सेवा करने वाला गांव म हवय संगवारी हो, शहर म नहीं है। तो मैं शहर के लोगन मन ला मैं हा प्रेरणा देना चाहत हूँ, एडवाइस देना चाहत हूँ संगवारी हो। आज तुमन गाय बछरू ला बाहर करत हो, कल एक दिन तुहू मन के पारी आही संगवारी हो, जेकर वजह से तुमन आज एमन लवारिस बन के लक्ष्मी है, यह जूठा काटल खाने वाला है, सूखा रूखा जो भी देबे तेला खाथे। और काय का हाँका पारत हे तुहू ला आप मन ला सुना। हाँ। काय? संगवारी हो, अउ एदे गाँव म कइसे हाँका पारथे, एदे, ए मामी है। बाय बोला मामी, यूट्यूब म देखाय ला। बाय। हाँ, एदे। ए नतनी ने, नतनी। हाँ। हाँ, नतनी ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मामी के। आगे खुले बेटा। हाँ, अउ भांचा, सब बने बने? हाँ, बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। लेवा नहीं? हाँ। ले आ, चिल्ला के बतावा। ये हा कोतवाल हमर गाँव के संगवारी हो, बेचारा हा, देखा, हाँका पारत हे, अउ कइसे हाँका पारना हे, ओला सुनो। ले चल बता दे। चल। सोसाइटी खुले हे, चावल नहीं झोंकाय हो, ते मन जाके झोंका ला जी हो। देखो संगवारी हो, गाँवन म ऐसे जानकारी देथे, अउ आपो मन संगवारी हो, जेमा गाँव मन जेमन सुने नहीं रहे, तुमन सुन के आथे, का का बोलत हे तेला सुनथे, अउ जाके फिर दाल चावल जो भी हे, वो लेथे संगवारी हो। गांव देहात के ये खासियत है संगवारी हो, गांव देहात में बड़ा आनंददायक जीवन व्यतीत होथे और अच्छा लगथे। और सब बने बने भांचा? हाँ, सब बढ़िया। ठीक, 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 ठीक। और तुम्हारे बाबू है बंद कर, वो नहीं सुधरे के दिया। हाँ, हाँ। बड़ा दुखदाई है बोला। ठीक है, तुमन गलत मार्ग मत जा, इसने बढ़िया है। हाँ। तुमन एकर बढ़िया लाभ लो और बढ़िया है। ठीक है, ठीक है, ठीक है। ले, ठीक, मामा। हाँ, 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 हाँ। संगवारी हो, तो ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि गांव के कल्चर के बारे में जाने। और ये गाय बछरू मन ला शहर मन म लवारिस बरोबर छोड़ दे हे, वो मन ला भारत सरकार हा कम से कम हर घर म गाय बछरू होना चाहिए कहिके आदेश जारी करे, ताकि जो गाय बछरू मन आज लवारिस पड़े हुए हैं, वो मन ना पड़े रोड मन म। आज एक्सीडेंट के आकांक्षा बने हे, रोज के गाय बछरू मन मरत हे। जो हमन ए लक्ष्मी होथे गांव देहात म, हमेशा गांव देहात के रहने वाला मन बढ़िया सुखी जीवन व्यतीत करथे। संगवारी हो, मैं किराया म रहिथंव रायपुर म और अच्छा जीवन व्यतीत करथंव और हमर गांव म बढ़िया साफ सुथरा से गाय बछरू के सेवा करथे। अउ कतना पढ़थस बेटी? एतिया संगवारी मन ला जय जोहार बोल। नहीं पढ़स? अभी नहीं पढ़े जास? हाँ, दादी करा घूमे जाथस। ठीक, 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 ठीक। हाँ, अभी 4 साल नहीं है। ठीक। ले, तहूँ गोठिया दे। ओए किदे, ओए किदे, ओए किदे बेटी, ओए किदे बेटी, ओए किदे। चल, ये देख, तोर फोटो दिखा ना, तोर फोटो दिखा ना। आजकल के लइका मन सब मोबाइल वाला है, संगवारी हो। बाय कर दे। हाँ, देख, कैसे जानथे संगवारी हो। बाय। हाँ, संगवारी हो, गांव देहात में जो आनंद है, वो शहर मन में नहीं है संगवारी हो। गांव जीवन चलाए के लिए शहर में रहिथन, मगर गांव देहात के जो कल्चर होथे, बड़ा साफ सुथरा होथे। गाय बछरू मन के हमेशा सेवा संस्कार करथे और बढ़िया अच्छा जीवन व्यतीत करथे। संगवारी हो, गांव के जो आनंद है, और गांव देहात के